का हाल बा भाई लोग। तो उम्मीद करो तो तुम सब बढ़िया मिल जा रहे सब हमारा चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर लीजिए। तो आज हम मतलब बने हमने के ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में। तो खेसारी भैया के एगो रउरा सबके बीच में बड़ खुशखबरी आई बा, एकदम खतरनाक महाराज। जब काम कहीं देखी जाए स्क्रीन पे गुलू गुलू गाल एकदम खतरनाक आई बा मर्दे। खेसारी भैया के टीजर रउरा सबके बीच में एकदम आ गइल बा, एकदम खतरनाक मर्दे। अब काम कहीं मर्दे गुलू गुलू गाल एकदम जवाब नहीं के वो टीजर के एकदम खतरनाक बा मर्द लगा। एकदम रउरा सबके बीच में टीजर एकदम एकदम ट्रेंडिंग नंबर 1 पे चलता मर्द टीजर एकदम खेसारी भैया के गुलू गुलू गाल मर्द। अब का हम कोई मर्द लगा खेसारी भैया के जौन टीजर जौन तरीका से आइल बनू एकदम बुझाता मर्द एकदम बड़का फिल्म के शूटिंग एकदम भइल बा मर्द लगा। अब का हम मर्द कहीं गाना के एकदम शूटिंग भइल बा एकदम मर्द बड़ लेवल पे एकदम गुलू गुलू गाल मर्द। का हम कहीं मर्द दोसर जना का बतिए मर्द पवन सिंह ओकर चाहे कौनो सिंह ओकर मर्द का बतिए लोग ठीक बा मर्द। अपन आपके ब्यास बुझलन ब्यास न तो मर्द धलास बने खेसारी भैया के देखल हो गुलू गुलू गाल मर्द लेके एकदम खतरनाक तरीके से आइल बा। 11 नवंबर के एकदम आज ही मर्द लेके फुल वीडियो है रोरा सबके बड़ा 10 नवंबर है एकदम मर्द लेके खतरनाक तरीके से 11 नवंबर के आज एकदम वीडियो मर्द लेके गुलू गुलू गाल मर्द एकदम खतरनाक बा मर्द लेके का दोसर जना बतिए मर्द प्रमोद प्रेमी क्या बतिए है ना पवन सिंह बतिए मर्द कौन सिंह ना बतिए मर्द खेसारी भैया का खेसारी भैया के दबावे खातिर तार दूसरा जन्म लग जाए ठीक बा मर्द। अपन आपके ब्यास बुझल ब्यास न तो मर्द तू झलास पड़ खेसारी भैया के तोहरे बस के बाद मार्केट से गिरा दबा मर्द तार दूसरा जन्म लग जी तब खेसारी भैया के कुछ हो ना ठीक बा मर्द। जौना तरीका से खेसारी भैया के शूटिंग भइल बा टीजर गाना के एकदम खतरनाक मर्द लेकर टीजर आइल बा बड़ा रउरा सबके बीच में एकदम टीजर खतरनाक आइल बा गुलू गुलू गाल एकदम रउरा सबके बीच में काल एकदम गाना आज जहाँ तक उम्मीद बा मर्द काल यानी ना तो परसों एकदम गाना रउरा सबके बीच में आज एकदम खतरनाक तरीका से मर्द गाना के शूटिंग भइल बा एकदम। अब गाना के बात मन पूछिए एकदम 2 करोड़ के गाना के शूटिंग है मर्द गुलू गुलू गाल एकदम देखी जाए स्क्रीन पे बा मर्द एकदम डेंजर बा डेंजर। खेसारी भैया के दबावे खातिर हम लोग को दूसरा जन्म लेवे के पड़ जी कह दियो ठीक बा मर्द। पवन सिंह होकर चाहे कौनो सिंह होकर मर्द लगे खेसारी भैया के दबावे खातिर दूसरा जन्म लेवे के पड़ जी उहे न कहते गुलू गुलू जौन गाल आइल बनू एकदम मर्द गजब गाना लागत है एकदम। हम टीजर देखनी है तो कनी रुको भाई लोग के हमारा बतलावल बहुत जरूरी बा एकदम खतरनाक तरीका से टीजर मर्द छूटल बा आ जौन गाना आवत न 2 करोड़ के एकदम डेंजर बा मर्द डेंजर गुलू गुलू गाल देखो ये स्क्रीन पे एकदम मर्द लगे थंबल मर्द दर्दनाक तरीका से एकदम गाना आवत और सबके बीच में काल यानी ना तो परसों हमारा जहाँ तक उम्मीद बा एकदम आज ही मर्दे ठीक बा। खेसारी भैया के दबावे खातिर दूसरा जन्म लेवे के पड़ी ठीक बा मर्द। का आई प्रमोद प्रेमी पवन सिंह बती हैं लोग मर्द अपन आपके ब्यास बुझलन ब्यास तो मर्द धलास बने लोग ठीक बा मर्द तोहरे बस के बात खेसारी भैया के मार्केट से गिरा देबो तार दूसरा जन्म लग जी तब खेसारी भैया के नाव खड़ी ठीक बा मर्द। अपन आपके ब्यास बुझल बक मर्द ब्यास न तो मर्द तू धलास बड़ उहे न कहते तोहरे बस के बात मार्केट से गिरा देबो इंटरव्यू दिला से हो जाए खाली मर्द आब गाना वाले फरिया लो खेसारी भैया से ठीक बा। देखो गुलू गुलू गाल मर्द 2 करोड़ के एकदम गाना बनल बा सबके बीच में मर्द का दोसर जना बती है मर्द अपन आपके मैं जना ब्यासे बुझता ब्यास ने तो घंटा बना लोग भक मर्द तो अरे बस के बाद खेसारी भैया गिरा तो बक मर्द दूसरा जन्म लेवे के पड़ जाए गुलू गुलू गाल एकदम खतरनाक आइल बा मर्द। अब का हम तो लोग कहीं जा लोग एकदम देखो लोग हमारा वीडियो पे कमेंट करके बताओ लोग खेसारी भैया गाना कैसन बा ठीक बा कि नहीं खे मर्द हाँ या ना बात में जवाब दी जरूरत सब ठीक बा मर्द। गुलू गुलू गाल जो ना तरीका से शूटिंग भइल बनू एकदम डेंजर भइल बा मर्द लगा खेसारी भैया गाना जा लोग सुनो लोग एकदम मर्द खतरनाक आइल बा गुलू गुलू गाल मर्द। दोसर जना का बती है पवन सिंह को चाहे कौनो सिंह मर्द दोसरा कोई के बस के बात बा मार्केट से तोहरे उहे न कहते मार्केट से तोहरे बस के बात में गिरा देबो मर्द। खेसारी भैया के दबावे के तार दूसरा